गया था मिस्त्री धोरै। हाँ। भाई, रसोई वाला काम कर दे भाई, म्हारा बाकी छोड़ रखा है और सारा काम हो लिया। फर्नीचर मैं न्यू सोचूं हूँ, हाँ। अपनी छोरी की पसंद का ही करवा ल्यो। अरे बहू करवा लेगी, छोरी के घणा करवाओगी मैं, अच्छी बात करे है। जो भी काम होया ना अपणा घर में, छोरी के पसंद तै होया है, और बहू ने क्याहें का बेरा भी है? ठीक सै, तो ये पीसे भी हैं जेब में, कोई खर्च हो जाएंगे ना तो छोरी ने बुला ले, फोन कर दिए। फोन तो मैं करूंगी, लाओ फोन दो। वा फिर भुंडा मुंह बनाओगी, न्यू कहोगी, "माँ, यो किसा लगवा लिया।" एक आधा दिन तो आ है वा छोरी, जब उसकी पसंद का काम ना होया तो फिर फायदा के है? ठीक सै, ले बुला ले, तेरी छोरी ने बुला ले तू, या भी तो किसी की छोरी होगी। हेलो रेनू बेटा, ठीक सै? हाँ, ठीक हूँ माँ, तू बता। ए, बढ़िया। न्यू कहूँ थी, के करे तू इब? किमे ना माँ। अच्छा, तो आज घर ने आ जाइए, वो फर्नीचर का काम रह रहा है ना अपणा रसोई में। हाँ, तो वो बता दिए तने किसा करवाणा है, तेरी पसंद का ही लगवावांगे यो भी। पागल है के, फोटो में अलग दिख्या करे, एक आके देखेगी जब तने बेरा पाटेगा। कोन्या मानूं। हाँ, जल्दी करके आइए बेटी। वो मिस्त्री आओगा, फिर वो समझा दिए एक बार उसने। हाँ, वो मिस्त्री आ जाएगा बखत ते, और तू भी टाइम ते आ लिए। हाँ, किसी प्लाई प्लुई के लगवानी है, वो बता देगी। हाँ, ठीक सै बेटा, चल रखूँ मैं। या है ना बात। ठीक सही है। और थमने बेरा कोनी, ये टाइल लगवाई जब कितना हंगामा कर दिया था कि माँ ये किसी लगवा ली, भुंडी लागै है। ये वा सौ सुनाओगी, इससे पहले उससे पूछ के कर लेवां यो काम। या बात तो सही कहे है। अपने रेनू ने काम को बहुत ज्ञान सै। उड़े मैं गया ने, खूब सुथरे फर्श करवा रखे हैं, बढ़िया रसोई। मेरे तो बहुत काम पसंद आया छोरी का। और उसने हर चीज का ज्ञान है, जब भी तो कहूँ हूँ, उसे ने बुला लो। ठीक सै, तो तड़के मिस्त्री आ लेगा और कुलदीप ने कह के सामान लिया आवांगे और अपना चालू काम करवा लेंगे। करवा लेंगे, इब चिंता सै ही कोनी। और मैं तो न्यू सोचूं हूँ, लगे हाथों अपने बाहर बाथरूम का गेट है ना, यो भी सही करवा लेंगे। तो मिस्त्री आया पर सारा काम करवावांगे। हाँ। उस टाइम तो ब्याह की जल्दी थी, जब छोड़ दिया था बीच में। ठीक है, सब किमें हो जाएगा। ठीक सै। मैं भी देखूँ रोटी टुक्का का किमें। ठीक सै। और के काम करवा करोगे ना की? यानी छोरी कर लेगी काम आके। प्रिया, रसोई में बड़ रही, के करे रसोई में तू? किमे ना माँ, रोटी बनाई थी तो रसोई तो साफ करूंगी, सफाई के लाग रही थी। सफाई ना करे, जो सामान सै ना वो सारा काढ दे, मिस्त्री आओगा। मिस्त्री क्यों माँ? यो फर्नीचर लगवाना है। अच्छा माँ, आपने बेरा है, मैं अपनी दोस्त के गई थी पाछली बार, हाँ। उसका ब्याह में, उनके घर में इतनी सुथरी रसोई बना रखी, पूरा फर्नीचर लगवा के। मैं उस पर फोटो मंगवा लूंगी, आपां भी सेम उसी बनवावांगा। ए, फोटो फाटो ना मंगवावे, अपना घर में जो भी काम होए ना, फर्श तै लेकर पंखा तक उसकी पसंद का है, तो मैं फर्नीचर भी उसे की पसंद का लगवाऊंगी। माँ, इब तक का तो ठीक है, मैं भी मानू हूँ कि जब तक घर में बहू ना हो ना, इतने बेटी की ए चाल्या करे, पर इब तो रसोई में काम मन्ने करना है, तो फर्नीचर मेरी पसंद का करवा लो। ए, तू चुप हो जा, काम भी हमने करवाना है और पीसे भी हमने देने हैं। पर माँ, मैं भी तो सोचा करती कि रसोई न्यू बनवाऊंगी, न्यू बनवाऊंगी, और फिर वही बात है, काम तो मन्ने करना है रसोई में, रेनू ने थोड़ी करना है। जब कह दी, जो काम होवे है अपने घर में, रेनू की पसंद तै होवे है। तो पहले की बात थी माँ, इब जब तू अपने पीसे लगाओ ना, जब अपनी पसंद का काम करवाइए, बात खत्म। ठीक सै, जा इब कर ले काम, सारा सामान काढ दे यो रसोई का। ठीक सै माँ। यो के मतलब होया? इसी के रेनू चौधरण होगी, जो रसोई में किसा फर्नीचर लागेगा, या बात भी वाए बताओगी। मैं कोई बालक सूं, मेरे में दिमाग कोनी? सुणे है के? किमे सुनाओगी तो सुनाएंगे जरूर, क्यों नहीं, बता। देखियो माँ की बात, वो बाबू रसोई में फर्नीचर लगवावे है और उस खातर माँ रेनू ने बुलाण लाग रही है। और आपने बेरा है, पिछली बार मैं अपनी दोस्त के ब्याह में गई थी, उनके घर ने मैंने रसोई देखी थी, तो मैंने न्यू सोची कि अपनी भी रसोई उसी बनवावांगा। ये बताओ, रेनू के आण का के मतलब होया? अरे तो के बात होगी यार, रेनू कर लेगी पसंद, के फर्क है? तन्ने करया, उसने करया, बता, रसोई तैयार होनी चाहिए। क्यों, यो कौन सा मतलब होया? ये फैसले रेनू अपने घर में ल्यो, ब्याह दी थ्या दी, इब उरै आके भी इसी चौधर चलाओगी के? ये के बताऊं मैं तो, ये इस बात के महाभारत का करना है। तो माँ तो कह तो सको ही हो, कि माँ उसतै भी बूझ ले, उसकी के पसंद है। माँ ना कहूँगा, माँ बाबू ने कहेगी, फिर वो पंचायत बिठा देंगे, मीटिंग बिठाऊंगा, के फायदा यार? लगवा लेने दे, किम लगवाऊँ, चार फाटकी लागणी, वो नू ना लाग जाओ, नू ना लाग जाओ। ठीक सै तो फिर रेनू ने उरे राख लियो, उस रसोई में रेनू ए काम कर लेगी, मैं तो टाल कर दूंगी। बस ये बात सै, ये उफण जाएगी। अरे तो के बिजली पड़गी, बताण ला रहा, डिजाइन होना है उनमें, नू ना हो जा, क्या नू ना हो जाओ, थोड़ा बहुत। कौन सा मतलब होया? आदमी की पसंद भी होती होगी किमे, ये चीज बार बार तो करवाई ना जाती कि एक बार मन्ने पसंद ना आई तो तू आगे दोबारा करवा दोगे। तेरी पसंद का बन जा मान ले, तो भी इसमें रोटी सब्जी बननी है, और उसकी पसंद का बन जा तो भी रोटी सब्जी बननी है, सिर्फ सोच की बात है। तो इसी सोच थारी है, मेरी कोनी, समझे? पर ना सुनो। कोई बात ना। कर लो पंचायत नहीं कर ले। मैं नहीं कह रहा, सही कही भाई, एक नारी सब पे भारी। हाँ, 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 खेंच ले माँ, पाड़ ले इसने। खाती तो कह रखी है, रसोई वाला काम करा, उसने भी कर देगा। ठीक सै, कर देगा तो। के पंचायत छिड़वा रखी है वहाँ? के कह दिया? तन्ने कोन बेरा, वो बहू तै ही बोली, वो रेनू आके ना फर्नीचर पसंद करेगी, वा रसोई का डिजाइन बताओगी, के जरूरी है उसतै कहनी? उसतै नू कह दिया, ठीक है, तेरी पसंद का बनवाएंगे। अच्छा बनवा लिया चुपचाप, बता, क्यों कलह करवाओ खामखा करना? कलह वा ए कर रही है, मन्ने तो आराम ते ही कही थी उसते, भाई अपना घर में जो भी काम होया है, छोरी की पसंद तै होया है, समझती क्यों नहीं बात? इतना मेरा ब्याह ना होया था ना माँ, इतना कोई दिक्कत ना थी, ठीक सै, इतना बेबे की खूब चाले थी करना, कोई दिक्कत कोनी थी। ये ब्याह हो गया, बराबर की आ रही है, ठीक है, ये भी इसने भूंडी लग गई ये बात। अब भाई वा के ना पंचायत करे, बता, वा के तुक सै? तुक आली बात बेटा या ही है, मैं नू सोचू हूँ, रेनू बुरा ना मान जा, नू कह देंगे, बहू आते इनके तेवर बदल गए, मेरी जात भी ना पूछते। अच्छा, ये बात है माँ, रेनू की तो चिंता है, कदे बुरा ना मान जा, या भी तो किसी की छोरी होगी, बुरा तो या भी मानना है, इसकी चिंता कोन है? इब वा नू है, ब्याह दी थी, अगला घर अपना चलाओ चौधर, अपना करो काम, के दिक्कत सै अपना, अपना कोई दिक्कत नहीं, लेकिन आड़ै इब करेगी तो इसका दिक्कत बनेगी। तो मैं कद मना करूँ हूँ, अपनी चला लेगी या, थोड़ा टाइम रुक जा। चला के लेगी, जब तू बता रसोई का डिजाइन बता, रेनू आके ना पसंद करेगी तो बता, इसका तो आग लागनी देही में, उड़ जाएगी मेरी छाती पर है, बोलेगी माँ ने ना कह सके तू। अरे ठीक सै, कोई बात कोनी, यो काम हो जा है, बाकी इसकी पसंद तै हो जाएगा। ठीक सै, वाह बात हमने जो सोच रखी हो तो करना ही है, कहो ना कहो उसका कोई मतलब है कोनी। तो समझ जाओ थम दोनों जने भी। अरे माँ, मैं तो समझ रहा हूँ, मेरी ओर तो रेनू की पसंद है कि मैं करा ले, बेबे है छोटी, कोई बात कोनी, मेरा फर्क ना पड़ता, लेकिन तने बेरा लुगाई के कोनी बर्दाश्त होया करे ये चीज। तो इसका घर में भी चालती होगी इसकी, या नहीं चाले है? कितना फोन करा है, कितनी किया करा है, के बताओ है, तन्ने कोन बेरा। भाई ठीक सै। हाँ, ठीक सै भाई, नू मन्ने तो इब नू रखना है। रेनू पसंद करे सब किमे, जब भी ठीक सै माँ तू कर। मेरा मन कोनी मानने। सही है, सही है, माँ लागे रहो। ये इसकी न्यारी बात होगी, बता। अपना आप भी देखना चाहिए। वा नू कह देगी, माँ के मन में फर्क आ गया, इब तो बहू प्यारी लागे है, बेटी प्यारी तो लागती ही कोनी। ये तेरी का छांगने पड़ेंगे ये भी। के करण लाग रहा तू? मैं आड़े गीत गाऊं हूँ, दिखदा कोनी, छानी धरी है। बकवास ना करे। अरे इनका मन छोड़, वो मैं तैयार हो रही हूँ, मन्ने बस स्टैंड तक छोड़ आवर। इब कित जागी तू बस स्टैंड पे? घर तै फोन आया था, कोई जरूरी काम हो रहा है। तेरे घर आल्यां ने और कोई काम कोनी के? और दूसरे तीसरे दिन फोन खुड़का दे हैं, और तै भी बैठी ही रह, यो घर कोनी के? मन्ने कितनी बार कह रखे है, मैं कित्ते भी जाऊँ, मन्ने टोक्या ना करया करे। अच्छा। पहला ही रोना पड़ जाए तेरा तो। हाँ, तो हर दूसरे दिन जाएगी तो रोना पड़ेगा। तो कोई जरूरी काम है, जदी बुलांदे होगे घर के। जरूरी कौन सा काम कोनी होंदा? तेरी तरियां थोड़ी है, अक बाहण ने साल साल भर याद ही ना करे। ब्याह दी थ्या दी, यार घर ने के काम उनका ही बे। इब चालेगा कोनी, के भाषण देगा याड़े। चाल तू के मानेगी, ना एकली जागी। सही हो जाएगा, फर्नीचर का काम हो जाएगा सारा। और फिर मैं नू करूँगी, 2 महीना बाद मंदिर और बनवा लूँगी। बड़ी, अरे रेनू, आई बेटा। हाँ माँ। ठीक सै? हाँ, हाँ, मैं तो ठीक हूँ। तू ठीक है के? हाँ, बैठ। कितनी माड़ी हो रही है तू, आए? तेरी सासू किमे खाण ने कोनी देती के? माँ, माड़ी तो आपे होंगी। तन्ने बेरा है, छह छह लंगार बांध राखे। सारा दिन उस गोबर में रह लूँ मैं तो। फिर तेरी सासू ने कह दिया कर ना, करवा ले। हाँ। हैं? पूरी कली आ रही है, सुना है मेरी, चालण देवे के मेरी? बेटा, अपना शरीर का ध्यान दे ले, दूध पिया कर खूब, दही भी खाया कर। न्यू ताले रखे सारी चीजा के, जमा भी हाथ कोन लगाण देंदी। काम काम में या कौन सी बात है? नु काम करूंगी तो थारे ही खाऊंगी, पड़ोसियां के थोड़ी जाऊंगी मैं। के कहूँ माँ, ब्याह इसे घर में दी। ए, के बेरा था, तेरी सासू इसी लिकड़ेगी, वा तो मुंह ते ही भोली दिखे है, नी चंडाल सै वा तो। के करूँ माँ, बस पल्ले पड़ गए, किते कोन जा सकदी। कोई पीछा छूटा मेरा इब। ए, कोई बात कोनी। अर नू भी कुछ दिना की सै वा, मर जाएगी फिर, तेरा ही राजपाट सै। ए माँ, वा तो कुछ दिनां की है, वो बटेऊ भी काम का कोनी। वो के कह है? माँ की हाँ में हाँ राखै वो भी, जमा कोनी सुणदा मेरी तो। उसने तो खींच के ले ले, ढील ना छोड़े। जै ढील छोड़ दी ना, तेरे हाथां तै लिकड़ जाएगा, अपना काबू कर राख उसने। माँ, मेरे पे जितना होवे ना, उतना तो मैं रखूंगी। ना ही कहना माने तो मैं के करूं? ठीक सै, अर घणी फैशन में ना चाल्या कर, देखिए, स्वेटर भी कोनी पहर के आ रही तू। ए माँ, तौळ तौळ मैं आ गई थी, तेरा फोन आ गया एकदम। अच्छा। और कोनी ल्याण पाई किमे। ए, फोन तो करया था मन्ने, इब फेर बता दूं तन्ने, फर्नीचर अपनी पसंद का लगवा लिए, ठीक है? के है माँ, तू भी ने। और उस दिन किस तरह, के हो गया? देख के भी चाल लिया करे। ना। चप्पल भी टूट गई। या देख तो। ठीक टाइम पर टूट गई। कहे कि रेनू आ रही है, रेनू की पसंद बिना तो मेरी चप्पल भी ना होवे। रेनू, पसंद करके ल्या दिए सुथरी सी चप्पल। एक बात बता, या मेरी तारीफ है कि ताना है यो? ताना क्यों था बता? माँ कह थी, रेनू की पसंद बहुत बढ़िया है, तो चप्पल भी तेरी पसंद की होंगी। हाँ, तो फिर के गलत बात कह दी? ठीक सै, अपनी पसंद तै ल्या के दिए चप्पल भी। और ठीक है एकदम? हाँ, मैं तो ठीक हूँ, तेरी सुना। के बात, नू नाक चढ़ा के किस तरह बोले है? दुखी हो रही है। सासू इसी मिल रही छोरी ने, के करूं? सारा किस्मत तेरी जैसी थोड़ी होया करे। ना, ना। सासू मिल रही तने। इसी कोई बात कोनी, सासू का सिर्फ नाम बुरा होया करे, सासू बुरी कोनी होया करे। क्यों माँ? ए ना, इसकी तो सै भी असली में बेकार ही सै, सारा काम या ही करे है। इतनी बेकार है, जद तो तीसरे दिन उरा आ जा रेनू, ना तू कोन जाण देती माँ। मतलब इसकी सासू तो बेकार तो तू है फिर। माँ, या क्यूकर बोलण लाग रही है न्यू? ओहो रेनू, मेरी बात का बुरा ना मानना तू, समझी? मने बेरा है किस तरीका तै बोलण लाग रही है तू, सारी समझ आवे, ठीक है? नू बता, मने इसमें गलत के कह दी? मैं तेरी माँ ती कह दूं ना कि मने गाम चली जाण दो, जाण कोन देती, सौ बात सुणाण लाग जा है। हाँ। और तेरी सासू तो घणी भली है, हर दूसरे दिन भेज दे है तने। फिर माँ पे काम कोनी होंदा, तने बेरा है ना। और 70 बीमारी लाग रही है माँ के, सरदा कोनी हमने। अच्छा, फिर तेरी सासू इब्बे घणी जवान है, कर ले सारा काम? वा तो घोड़े की ज्यों करे। अच्छा है। हाँ। सही कह बेबे, म्हारली घोड़ी का काम लाग रही है, काम कोनी होता इसका। अच्छा, के बोली? बताऊं तने, देख ले। माफ कर दे। फालतू बोलण लाग रही है तू। ए रेनू, ठीक सै, वो आंगली दिखा बस। बात ना करे, भाभी सूं तेरी, समझ गई? चाय बना दे, जाडा हो रहा है। ले। आंदे सिर पर चढ़ जाएगी। न्यू कोनी, चाय पानी पूछ ल्यूं। ए, कोई बात कोनी, तू भी माफ कर दिया कर, या तो मुंह फटे बोल दे है। मुंह फटे, तन्ने मुंह लगा रखी है या। तू दिल पर ना लिया कर। के फिर? दिल पर ना लिया कर, जब बे तो इतनी माड़ी होती जा रही है। रहण दे माँ, कदे भी आ ल्यूं, न्यू मुंह चढ़ा इसका तो। बस कर, तू मेरी बेटी है, मने बेरा है तेरा, तू किसी है। आजा, चाय पीवांगे। ठीक सै, उसने तो कोन पूछी। ए, कह तो गई, इतनी भी बुरी कोन तेरी भाभी, पागल। तो है पूछण वाला। आजा। सुनो के? हाँ, सुनो, बता। 10-15 हजार रुपये दे ना, किमे पड़े हो तो। के करेगी 10-15 हजार का इब? ग्यारस का उजमण करूँ, सामान लेके आऊंगी, बर्तन भांडे हैं, कपड़े हैं, सब किमे करना है। अरे तेरी कुआं ग्यारस, कुआं तेरी आठम, बेरा ना कितने पैसे लगाओ खर्च कर। तो मैं मानू इन चीजां ने, जब बे सुख शांति है घर में। सुख शांति सै घर में, के दिक्कत है बता तने? सुख शांति मेरी वजह तै है घर में, एहसान मानो मेरा। मैं इन चीजां ने मानू ना, जब बे सब किमे ठीक है। ठीक सै, ले ले, कुलदीप ने कह दूंगा मैं, जितने चाहिए तने। कुलदीप तै क्यों लेऊं मैं पीसे? मन्ने अच्छा कोन लागे, उस तै पीसे मांगू जो। अरे तो सारा लेन देन उसके हाथ में दे रखा मैंने, मैं कोन रखता रुपये भी। क्यों देओ हो तो, किमे अपने धोरे रख्या करो, अपने भी चाहिए होवे है। ब्याह पाछे ना बात अलग हो जाए, समझा करो आप बातां ने। अरे किस तै छुपाई रखेंगे, एक तो छोरा है, आच्छी बात करे तू भी। फिर इब थोड़े से की जरूरत है तो उसका आगे हाथ फैलाऊं मैं, उस बहू ने कहूं कि मन्ने देओ खर्चा पानी, क्यां तै? क्यों, जाम कोन रख्या हमने? फिर जाम रख्या तो जब नू कह दी, ब्याह पाछे बात अलग हो जा, थारे समझ में कोनी आओ के? किमे कोनी, मैं कह दूंगा उसने, दे देगा। छोटी छोटी चीजां खातर है ना, उससे तो मांगू मैं। अरे तो बेटा कोनी अपना? ठीक सै श्याणा, जे कहवे तो मैं मांग लूंगी पीसे बस। मैं कह दूंगा, तन्ने घणी शर्म आवे तो। हाँ तो कह दियो। कह दूंगा, जो सामान लेना है ना, वो ले आइए जाके। फिर आगे तो यह बात ध्यान में बैठा लो, मैं उस टाइम फिर नहीं मांगूंगी पीसे, अपने धोरे रख्या करो बचा के ने। ठीक सै तो रख लिया करूंगा। और बता किमे? सब किमे उससे का आगे पूछ दे हैं, अपनी तो सोचो ही कोनी। ठीक सै तो आच्छी बात करे है। बेटा तो के लगोगी, रखेंगे हम। साड़ी सूड़ी पहर लिया कर, कम से कम सूट पहर के बैठेगी, माँ देखेगी, खामखा रोला करेगी। अच्छा, माँ मेरे पे तो छो में आ जाएगी। रेनू भी तो सासरा तै ही आया करे, जब भी आवे, सूट कोन पहर के आती वा? यार। कुलदीप। हाँ माँ। अरे, मैं नू कहूँ थी, वो ग्यारस का उजमन करूँ बेटा, तो 10-15 हजार रुपये दे देने हो तो। ले ले माँ, कौन मांगता तन्ने रुपया में? तो भाई, तेरे ते ही मांगने पड़ेंगे। अरे माँ, थम तो पहली बार कर रहे हो ना, थमने इतना ना बेरा। मेरी माँ ने कर रख्या ग्यारस का उजमण, मन्ने सारा ज्ञान है, मैं करवा दूंगी। ये ठीक सै, करवा दिए। और माँ, इतने रुपये तो लाग्गे कोनी, 5-7 हजार रुपये लाग्गे हैं। इतने के बेरा बेटा, कोई कितना दान करे, कोई कितना दान करे। क्यों माँ, मेरी माँ ने घणा ए करया था, इब उस तै फालतू के करोगे? मैं तो बहुत घणा करया करूं, जब इतने पीसे लाग्गे हैं। कोई ना माँ, ठीक सै, आप रुपये दे दियो। कद चालां माँ फिर? इबे चाल पड़ां। इबे? हाँ। ठीक सै तो माँ। अलमारी में धरे हैं, इधर उधर ले लिए, उनमें तै। अच्छा, उनमें तै देने हैं के? ठीक सै। ठीक सै बेटा। ले फिर, हो ले तैयार। हाँ, चलांगे। तैयार ही हूँ माँ, मैं सूट में चाल पड़ूंगी, क्यों है? ढंग के कपड़े पहन लिया कर, बहुत भुंडा लागे है ये सूट। कमाल की बात करो माँ, बहू तो थामने सूटां में भुंडी लागे अर बेटी सुथरी लागे। ए बेटी, मन्ने तो तेरे साड़ी अच्छी लागे घणी है। अर रेनू का के है, रेनू तो पतली सी है, मन्ने तो उसका किमे भी अच्छा कोनी लागे, सही पूछे तो। वो काम चल रहा है बस। ठीक सै माँ, तो मैं तैयार हो ल्यूँ हूँ, इतने थम चलो। हाँ ठीक सै, जल्दी आ, यो काम भी हो ही जाएगा। फोन किसका आ गया? ओहो, रेनू का है। हेलो। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू बता। ए, ठीक ठाक मैं भी। हम तो बस बाजार में जावां थे, वो ग्यारस का उजमण करना है ना, वो सामान लेके आवां हां, मैं और तेरी भाभी। अच्छा माँ। हाँ। उसने ले जाण लागी के इब? तो के हो गया बेटा? के बात माँ, मेरा घर तो के छूट गया, थम तो मेरी पूछ ए करनी छोड़ गई। नू क्यां तै बोलण लाग रही है? सही कहण लाग रही हूँ मैं। बेटा, नू मन माड़ा ना करे, तन्ने चालना है तो तू आ जा, तो माँ तन्ने ले चालूंगी। तन्ने मेरे लग तो कोनी बताई। ए, बस मेरा दिमाग घूम रहा था इस काम का चक्कर में ही, तो तू आ जा, उसकी टाल कर देंगे, आपां दोनों चाल पड़ांगे, बाजार में आ जाइए सीधी। रहण दे माँ, उसने लेगी ना, मैं कोनी जाऊंगी। पागल हो रही के? बाजार में आ जा। उसे ना आगे राख्या कर सारी चीजां में तू। इतना गुस्सा नहीं करना चाहिए, तू आ जा बाजार में। मन्ने कोनी आणा किते भी। मेरी लाडो, बुरा ना माने, उसने कह दी थी तेरे भाई आगे, फिर मैं भी मजबूर होगी, मन्ने भी हामी कर ली। उसतै तो मन्ने याए उम्मीद थी माँ, वो तो कोनी माने मेरी, उसका गुलाम हो रहा है। ओहो, बस इन बातां ने छोड़ दे और तू बाजार में आ जा, सैट दे तैयार होकर ने, मैं तन्ने आगे ही पाऊंगी। ठीक सै, आऊँ। ठीक है। या छोरी भी पागल सै बहुत, एक भी काम इसकी मर्जी तै ना हो ना, नुए मुंह बना माँ। हाँ। चल नुए, नु चल पड़ांगे, कोनी टाइम लाग जाएगा घणा साड़ी पहरण में, तो वार हो रही है आपां ने। तो नू कर, टाल ए कर दे। ठीक सै तो माँ, मैं पहर के आऊँ साड़ी, रुक जा। मैंने क्या कही, तू टाल ए कर दे, जाऊँ हूँ मैं, वा रेनू आ जाएगी बाजार में, हम दोनों सामान ले आवांगे। अच्छा, तो या बात है, न्यू बोल फेर माँ, मेरे तै क्यों कहे थी फेर भीतर, अक तू चाल पड़िए, जब रेनू नै बुलाणी थी तो। तो तू इतना बोलण लाग रही थी छोरा का आगे, मन्ने भी कह दी कि चाल पड़। माँ, परसों ए तो आई थी रेनू। तो तेरे के आग लागे है उसका आते? आवे अपने घर ना आवे, अच्छी बात करो तू भी। आग लागण की बात कोनी माँ। तो? अगला के मन पर तो उतर जाएगी, जै नू तीसरे दिन उरा आओगी तो। म्हारा बटेऊ सही सै, किते ना उतरे मन तै। अर ऊं भी घणा ही काम करे है, पूरा घर ने संभाल रही है वा, तेरे की तरिया कोनी। ले चाल माँ, मन्ने भी थोड़ा सामान भी ल्याणा था। के कही मन्ने, घर ने रह। अच्छा तो कोई वो होना भी तो चाहिए, वे तो जा रहे हैं अपना काम सिर, तू बाजार में चाल मेरा गैल, पीछे तो कोई आ गया तो और। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै। मैं भी चाल लूंगी, साड़ी बांधी गई कोनी और अपने सूट में वो जात सी काढ दी है। वो मलखान रुपये दे गया था बाबू? दे गया भाई, तेरी माँ ताईं दे दिए। तो बता तो दिया कर, मैं उन्हें टोकण में, मैं कह दी बेटा, फिर बताऊं किसने? बाबू, चाय बना दूं के? माँ ना है तो थमने रुक्का ही ना मारया चाय खातर। तो बाजार में नहीं है। मैं के करूँ थी बाजार में, जब तक थारी बेबे की चौधर चाल है, इतना मैं के कोई काम कर सकूँ इस घर के? ये पहली ना बुझाया कर, जो बात बुझूँ बताया कर। ठीक हूँ, पहले तो मन्ने तैयार कर दी थारा आगे बाजार में चालिए, और फिर रेनू धोरो फोन कर दिया, बस सीधी बाजार में आ गई, माँ लिया होगी सामान आप पे। कुलदीप। तो कोई ना, ले आऊंगे फिर, तू क्यों इतनी हो रही है? कोई ना तो है ही, और मन्ने के कही है थारे तै, इब आगे तो बूझोगे तो बताऊं भी ना। भाई, तेरी माँ की अच्छी बात होनी है, तीसरे दिन वो छोरी ने बुला ले भाई, के मतलब है? अच्छी लग गए हैं। अरे डट जा एक बार, बात है, पहला भाण और माँ प्यारी लाग्या करें। डट जा एक बार, मन्ने एक बार कही थी माँ तै, फिर माँ उल्टी बड़ लेके पड़ा है, तो बोला लुगाई कानी बोल रहा है, फिर मैंने कहनी छोड़ दी। अरे या भी तो बालक सै, इसने के ज्ञान कोनी यार, कमाल करे, सारा सामान ल्या सके यार। अरे बाबू, ल्या सके है। छोड़ो बाबू, और चाव किसने ना होता खुद के घर के काम करण का? तो अपना घरां कोनी करे इतना काम, कोनी भरा तेरा पेट? मेरी भाभी आया पीछे कोन करे मन्ने तो एक दिन भी, और थम भी देखते होगे या चीज तो। भाई, एक बात बता, उसकी चौधर आड़े किस ढाल चालैगी, अपना घर नै चलावै वा, ले तीसरे दिन बुला ले तेरी माँ। या बात माँ तै कह ना बाबू, मेरे तै क्यों कहे? 50 बार कह ली मैंने तो, ऊपर करके सारा काम करे है। बस फिर तेरी ना माने तो माँ मेरी सुनेगी के? मैं धर दूंगा काम। राम राम बेटा। दीपक, आ जाओ। एक बार दिए। कुर्सी दिए बेटा। बैठ। ले। जान से किस तरह हो? के बात है? बैठो। पीछे पीछे आ लिए के छोरी के? पीछे पीछे तो कोनी आया जी, लेकिन आया उस्से की वजह तै हूँ। के बात होगी बेटा? बात के होगी जी, के बताऊँ, थमने कोनी बेरा, तीसरे दिन आड़े बैठी रह वा। अर आज भी कह थी, बोल्या माँ का फोन आया है, कोई ग्यारस गुरस का उजमण कर दिए होंगे। बोल्या जाऊँगी, मैं नाट गया साफ, मखा कोनी जाणा। फिर भी बोल्या मैं तो जाऊँगी। मन्नै नू कही थी, माँ, माँ गेल एक बाड़ा में चली जाइए, डांगर आला कराइए। माँ उड़ै दूध खातर बाल्टी धरे थी, लात मारी, उसकै लागी, बता। सुख कोनी उसका क्याहें का। मेरे कानी के देखै बाबू, इन बात। के देखूं भाई, मैं तो बटेऊ जी, मैं बताऊं आपने, ये ना बतावेंगे, इनकी तो भाण है, क्यों कहेंगे सच्चाई? ग्यारस का उजमण आज का कोनी, इब टेम है, आज तो सामान ही लाणा था, अर वो तो मैं भी ल्या सकूं थी, पर सिर बिठा राखी है। क्यों न्यू क्यां तै देखो हो? बताऊंगी, क्यों ना बताऊं? ठीक है बोड़िया भाई, गलत कोनी बोलदी। सही कहो जी आप। एक बात बताओ जी, आण ए क्यों देओ थे? नाटदे हो के, जबरदस्ती थोड़ी करे वा। एक बात भी कोनी सुणदी जी मेरी तो। मेरे मम्मी बापू की कोनी सुणदी, नू कह दे मैं मेरी माँ कै रह लूंगी। कुलदीप ठीक है बटेऊ भाई, गलत कोनी कहंदा। और तीसरे दिन आड़े धरी रह है, अर या आएगी इब। राम राम बेटा। के बात है, साथ में आ जाते आप? मैं तो जी इसने भी नाटूं था ने। नाटो क्यां तै थे जी, घर नै तो आवै थी छोरी। आया करै जी मानूं हूँ, लेकिन साल 6 महीना में आया करै, अर तीसरे दिन थोड़ी आया करै। इब इसने आड़े ही राख ल्यो ना जी। के मतलब जी? मतलब यो है जी, मैं कोनी ले जाऊँ इसने गेल। अर या बताण आया था मैं कि मन्नै चाहिए तलाक इब इसतै। ना जी, तलाक क्यां तै देओ मेरी बेटी नै? गलती तो मेरे तै ही हो रही है, मैं इसका घर उजाड़ूं थी। मेरी बेटी नै नू तलाक ना देओ। तो माँ और के करे, नू बता, जब उननै ब्याह करण का कोई सुख ए कोनी, आगली उनका कोई काम ए ना करती। अब तो इतनी बड़ी बात थोड़ी है, तलाक तै ही बात पहुंच जाएगी। वा तो आगे पहुंच जाती इब ना तो। छोटी मोटी बात तो चलती ना घरां में। बेटा, तीसरे दिन आवैगी तो कौन रखेगा? अगला काम कोनी के? माँ नै बता बाबू, मन्नै ना बता। बता दी मैंने। इसके समझ में कोनी आवे। कुलदीप जी, ये बताओ, प्रिया जी कै दिन में घर नै जा है? अगर ये हर तीसरे दिन घर आ जांगी, तो के सुख आड़े फिर बहू का? तो वा इसने कर राखी है। प्रिया का तो के है भाई, या तो जब घणा जरूरी काम हो तो जा, ना जावे कोनी साल साल भर। ये सारे एक से थोड़ी हो हैं। माँ तै कहूँ तो माँ फेर नू कह तू लुगाई की बातां में आ रहा है, समझावां तो हाँ भाई, लेकिन कोनी माने, के बतावां। पर इब जाऊंगी मैं, इब ना डटूं। काम के रह गया मेरा उरे, नू बताओ। इसने तो सुलझ जाण दे मैटर नै, तै नया रंग भर दे और जाएंगी। रंग तो भरया गया जी यो, मैं तो लेके नहीं जाऊँ इब इसने। ना जी, न्यू ना करो, हाथ जोड़ूं थारे आगे। माँ, हाथ जोड़न तै के फायदा? तेरी वजह तै मेरा घर उजड़न लग रहा आज। मेरी तो बालक बुद्धि थी, तू तो बड्डी स्याणी थी घर में, कम तै कम तू तो समझावै मन्नै। तन्नै मेरा मेरा नहीं, तन्नै मेरे भाई का भी घर उजाड़्या। रेनू, समझाणे तो तन्नै बुरे लाग्या करते, के थोड़ी कह्या करती, पर तन्नै तो मेरी कदे सुणी ए ना। मेरे पे गलती होगी भाभी, जो मैंने तेरी एक भी कोनी सुनी। बेटी, माफ कर दे, भूल गई थी मैं। बेटी, ब्याह के बाद है ना, दूसरे घर की हो जाए, माँ बाप का कोई हक ही कोनी होता। बात समझ में आई? समझ में आ गई जी। पराया धन थे यहाँ। हाँ। जिस ढाल म्हारै प्रिया आ रही है ना, वा भी नू ही जा रही है। और मैं जी। ये भी बार माफ कर दो। बेटा दीपक, जद भी कहोगे ना। मैं गलती मानू हूँ, गलती मेरी भी रहेगी बेटा। मन्नै नकेल कोनी कसी तेरी माँ की, ना तो के राख ले यार। ले हर तीसरे दिन फोन कर दिया करदी, इब आगी समझ में? समझ में आ गई। किम्मे कह लो जी, घर तो बहुआं तै ही बसैगा। कोई ना दीपक जी, घर में रखोगे तो। छोटी मोटी बात हो जाया करे घरां में, फिर इतनी बड्डी बात ना करो और राजी राजी लेके जाओ। ठीक है जी, उठा लिया बैग। कोई ना, ले लो बैग, और आगे माँ, थोड़ा इसे फोन ना करिए, आज यही उजमण करूँ हूँ, राज बरत करूँ हूँ, इन्हें अपना बसा लेने दे घर। ठीक। अरे दांत रे काढ आई, मर मर रैपटा। अपना घर ना रह बेटा। ना भाई, ये भी 2 मिनट में छोड़ जा, फिर के करां? जद कहेगा ना, अक इब जा, जद आऊंगी थारे घर। ठीक सै, चलो। चाय बना ल्याऊं मैं सबकी। हाँ, बना, बना ले बेटा। ठीक है।